हेलो दोस्त, नमस्ते, प्रणाम। त कैसन बाटी आप लोग? कमेंट करब आ बताइब कि हम जौन गाना गावत ही उ सही बा कि ना। काहे से कि हम उ गाना गावत ही गारी गीत, बहुत ही मज़ेदार बा। तनी सा टाइम निकाल के सुन लिया लोग तो पता चली कितना अच्छा गारी गीत बा। हंसत हंसत ना फूले ना समय बा लोग। आवाज सुनावत ही। तनी देखा देवलिया पर का लिखल बा। तनी देखा दुल्हा देवलिया पर का लिखल बा। तनी देखा शुक्रवार लिखल बा, शनिवार लिखल बा, तोहरे बहनी के जोड़ा भतार लिखल बा। तनी देखा अगुआ देवलिया पे का लिखल बा। तनी देखा अगुआ देवलिया पे का लिखल बा। तनी देखा शुक्रवार लिखल बा, शनिवार लिखल बा, तोरे दीदिया के नौ भतार लिखल बा। तनी देखा समधी देवलिया पे का लिखल बा। तनी देखा समधी देवलिया पे का लिखल बा। तनी देखा गुरुवार लिखल बा, शुक्रवार लिखल बा, तोरे दीदिया के 9 भतार लिखल बा। तनी देखा पंडित साले देवलिया पे का लिखल बा। तनी देखा सोमवार लिखल बा, मंगलवार लिखल बा, तोरे दीदिया के 5 भतार लिखल बा। तनी देखा बरती साले का लिखल बा। तनी देखा बरती साले का लिखल बा। तनी देखा रविवार लिखल बा, शनिवार लिखल बा, तोरे बहनी के 10 भतार लिखल बा। तनी देखा ससुर साले का लिखल बा। तनी देखा देवलिया पे का लिखल बा। तनी देखा अगुआ साले का लिखल बा। तनी देखा त का लिखल बा देख के बताइया लोग। अब पूरा गीतियो सुन के बताइया कमेंट में कि कैसन लागल। अच्छा लगत हुई तब्बो, ना लगत हुई तब्बो कमेंट जरूर करिया लोग, तब ना हमके पता चली कि तू लोग के कैसन लगल।